જોડા માટે વડોદરા મહાનગરપાલિકાના વિપક્ષના નેતા ચંદ્રકાંત શ્રીવાસ્તવના નિવાસ મોટી સંખ્યામાં લોકોની ભીડ ઉમટી પડી હતી જ્યાં વિપક્ષના નેતા चंद्रकांत श्रीवास्तव द्वारा લોકોને જન આક્રોશ શ્રીલીમાં જોડવા માટે આહવાન તથા નાસ્તાની વ્યવસ્થા કરવામાં આવી હતી. જાનિક ટેમ્પોમાં બેસી મોટી સંખ્યામાં નાગરિકો જન આક્રોશ શ્રીલીના પ્રસ્થાન સ્થળે પહોંચ્યા હતા જે ઉગ્ર આક્રોશ વ્યક્ત કર્યો હતો. અને ઓર આજ અહીંયા પે ડિઝાસ્ટર મેનેજમેન્ટની ટીમ ભી આવી છે સર્વે કરવા કે લિયે કેસા દેખ રહે હે સર આપ યે? દેખिए यहां पे एक बड़ी आपदा जो कि नेचुरल कैलिमिटी की जगह मैन मेड कैलिमिटी कह सकते हैं मैन मेड आफत हुई है। क्योंकि यहाँ पे भाजपा का शासन है बड़ौदा का वडोदरा का जो पानी विश्वामित्री नदी में जाता था वहाँ जोन चेंज कर दिया गया अगोरा जैसा एक बड़ा मॉल बना दिया गया भाजपा के नेताओं के बड़े बड़े बंगले महल जैसे बन गए पानी शहर से जो नदी में जाना चाहिए उसमें रुकावट हुई लोग बड़े परेशान रहे एक, एक मजला पूरा पानी में डूब गया लोग छतों पे रहे बिना पानी बिना खाना के रहे गरीब लोगों के झोंपड़े पूरी तरह से नष्ट हो गए छोटे व्यापारी बर्बाद हो गए कुछ भी नहीं मिला था आज जब हमारी जन आक्रोश रैली की शुरुआत हो रही है तब एक कागजी राहत की बात हुई है वो नहीं है, वो पूरा नहीं है इतने बड़े नुकसान के बाद पांच हजार रुपये में क्या होगा और जो इलीगल कंस्ट्रक्शन भाजपा का है वहां बुलडोजर नहीं जा रहा है गरीब का झोंपड़ा बुलडोजर भाजपा का जाके तोड़ देता है तो पूरे वडोदरा को पानी में डुबाने वाले बड़े मगरमच्छ बैठे भाजपा के उनके बड़े बड़े बिल्डिंग क्यों नहीं टूट रहे हैं ये मेरा सवाल है किसी जी मेरा सवाल ये है आपसे कि इतने इल्लीगल काम हुए आप मानते हैं कि ये इतने इल्लीगल काम हुए तो फिर यहाँ का विपक्ष क्या कर रहा है विपक्ष आवाज उठा रहा है आज हम क्यों हैं नहीं लेकिन सर अभी और और अभी तक तो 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 भी सबसे पहले हमारी टीम लोगों के बीच गई थी देखिए पिछले कुछ समय से गुजरात के अलग अलग हिस्सों में बहुत अधिक वर्षा होने की वजह से भारी नुकसान हुआ है कई सारे लोगों की जान गई एक अनुमान है कि 50 से भी अधिक लोगों की जान ये पिछले दिनों में गई है बीमारी बहुत बड़े तादाद में फैली बीमारी की वजह से भी काफी लोग अपनी जान गवा चुके हैं खड़ी फसल किसानों की खेतों में हजारों एकड़ में बर्बाद हो गई और उम्मीद थी कि प्रदेश की सरकार राहत देने के काम में पुनर्वास के काम में सामने आएगी और कुछ अपना हाथ बढ़ाएगी लेकिन ऐसा नहीं हुआ बड़ोदरा में भी भयानक परिस्थिति हुई लोगों का करोड़ों का नुकसान यहां पर हुआ लेकिन किसी भी तरह से प्रदेश की सरकार ने यहाँ पर लोगों की सहायता नहीं की और इसीलिए एक जिम्मेदार विपक्ष के तौर पर कांग्रेस पार्टी ने यहाँ पर जन आक्रोश रैली रखी है सरकार का क्या क्या, क्या मांग करेंगे आप क्या क्या लोगों को क्या बताएंगे इस मैसेज क्या देंगे हम अपने पब्लिक को क्या मैसेज देंगे देखिए हमारी तो ये मांग रहेगी कि सरकार यहाँ पर लोगों को राहत देने के लिए सामने आए सिर्फ थोड़ी सी मदद करने से लोगों का कोई भला इसमें होने वाला है नहीं मैं जानता हूँ कि कुछ सहायता देने की कोशिश यहाँ पर प्रदेश सरकार की ओर से हो रही है लेकिन वो सिर्फ़ यहाँ पर आज जन आक्रोश रैली होने की वजह से उन्होंने कुछ एक कदम उठाने का प्रयास किया है लेकिन ये बहुत अल्प स्वरूप की मदद है जितना नुकसान लोगों का हुआ है उसका एक प्रामाणिक तरीके से आकलन हो और आकलन के बाद शीघ्रता शीघ्र लोगों को मदद देने का काम करना है पापे वडोदरा पानी में डूब आखू वडोदरा जाने से કે ભાજપના પાપે ભાજપના નેતાઓના ભ્રષ્ટાચારના કારણે પાણીમાં ડૂબ્યું છે ત્યારે આ લોકો ભાજપના ના જે અમારો વિરોધ કરે છે અમે એમનો વિરોધ નથી કરતા અમે એમનું સ્વાગત કરવા ઉભા છે અમે રાહુલ ગાંધીના ના છે નફરત કે કેતો આઝાર મેં મોહબ્બત ની દુકાન ખોલ રહ્યા ક્યાં ફરક પડતા તમે વડોદરા માં જોશો જેવી રીતે પૂર આવ્યું હતું અને જે વડોદરાના જે લોકો હતા જે ત્રાહી મામ હતા ત્યારે કોઈ પણ નેતા ત્યારે રોડ વચ્ચે કે ગલીઓમાં કે કોઈ બી ગયો નતો અને જ્યારે આજે કોંગ્રેસ પક્ષ જે અહીંયાના રહેવાસીઓ હતા તેમને જે દુઃખ દર્દ પીડા હતી તે લઈને રોડો પર ઉતર્યું છે ત્યારે તમે જોશો કે આજે ક્યાંક ને ક્યાંક ભાજપ સરકાર આનો વિરોધ કરી રહી છે અવાજ દબાવી રહી છે લોકોનો હેરાન કરી રહી છે અને આજે પૂર હતું એ વડોદરાના સર રહેવાસીઓ જાણે છે કે આ કોઈ કુદરતી આફત નથી આ માનવ સર્જિત ભાજપ સર્જિત આ પૂર હતું તેને ધ્યાનમાં લઈને આજે વિરોધ પ્રદર્શન કરી રહ્યા છે અને બીજું એક કહેવા માગીશ કે આ જે સામે જે ટોળા વિરોધ કરી રહ્યા છે એમાં એંસી ટકા પબ્લિક એ વડોદરાની નથી આ ફક્ત ને ફક્ત એક મિસગાઈડ પબ્લિકને ગુમરાહ કરવાના મુદ્દે આજે પબ્લિક ભેગે કરીને વિરોધ પ્રદર્શન કરી રહી છે પણ જનતા જાણે છે આવનારા કોર્પોરેશનના ઇલેક્શનમાં સોએ સો ટકા કોંગ્રેસની જીત થશે અને આમાં ભાજપના સુપડા સાફ થશે એ તમે જોઈ શકશો